बबुओ कहाँ बाड़ी है ना तो? हाँ बाबू आओ तनी। हाँ बाबू का कहता रहो? ए बबुओ ढेर दिन हो गए बबी गईले, जो ना जाके बुला लिया। ठीक बा बाबू जाता नहीं। एकर बहिन चला कितना घाम उगल बाटे, बुझा तक कपार ना से जाई। प्रणाम दीदी। खुश रह दीदी जल्दी तैयारी हो, चले के बा घरे, बाबू बोले हन। का बेचैन भइल बड़े, कितना दिन के बाद आइल बड़े, कल सुबेरे चलल जाई। अच्छा ठीक बा। रे का लेट कइले कइ रे, चल रे जल्दी, ट्रेनवा छूट जाई त लाड़ पे जइयो। बड़ तोगला बड़े रे, दुआरी बट के चिल्लाते वे, धर बेग चल। अरे नी पुतरा, दुआरे बड़ी बढ़ चढ़ के तू गाड़ी उतर, चल ना घर। पापा से कैसे कहतनी? पापा गोल लगतनी। खूब खुश रह। पापा नु गोइल हनु, हम ससुर आता बहुते गाड़ी आवत रहे हमरा के। जाए दे बबी, बही चोद हइले।